राम राम सा। आज मैं थाने सत्यनारायण भगवान री आज थाने कथा हुणाऊं। आप ध्यान हूँ सत्यनारायण भगवान री कथा हुणजो। तो एक बूढ़ी माँ होती, एक बूढ़ी माँ होती जके बा कांई है, रोज सुबह आपरे नेम हूँ आपरे चिड़ियों ने सुगो देवती, ब्राह्मण ने दान घालती, धर्म पुण्य करती, सत्यनारायण भगवान रो एकावणो करती, पूजा पाठ करती। अन उण बूढ़ी माँ रे चार बेटा हा, चार ही बेटा हा, बो आवती, चार ही बेटा परणोड़ा हा। परणोड़ा हा तो वा आपरे नेम हूँ आपरे सुबह बेगी उठ ने आपरो नेम है जको पूरो करे। पहला उठे आपरे सुबह, पहला नहा धो ने आपरे चिड़ियों ने सुगो देवे, पछे बिरोमण ने बुलावो रो, बिरोमण ने दान घाले सारड़ो भर। सारड़ो भर ने चिड़ियों ने सुगो देवे, सारड़ो भर ने बिरोमण ने दान घाले। वा यूं करतो करतो बींदणी है जको एक दिन कांई करियो, नैनकड़ी बींदणी कांई ठा मन में कीं होच्यो, कांई जसी जको जान आपरे मोटोड़ी जेठोणी ने कहियो के हे भाभी जी, के माजी के रोज रोज ओ कांई फगड़ो करे के जको के सारड़ो भर ने के बिरोमण ने दान घाले, सारड़ो भर ने के चिड़ियों सुगो देवे। इयो कोई हुवे के, इयो आपां रो घर किताक दिन हाली के। जको के थे के माजी ने कीं को कोनी के। जण मोटोड़ी बहू कहियो के भाई, मैं तो मारे आयो पछे मारे, भाई, मारे देखणी में तो माजी हदी आपरे धर्म पुण्य यूं करे। अन कोई कम पड़्योड़ो मैं तो देखियो कोनी। अन मैं मारे क्यों कहूँ भाई, तू थारे जान कह दे के। तो वा चुपचाप आपरे पाछी आपरी बेगी। दूजो दिन बे माजी तो आपरे भले भाई आपरे हागी तुमार आपरे सारड़ो भर ने बिरोमण ने बुला ने दान घाल दे, सारड़ो भर ने आपरे चिड़ियों ने सुगो दे देवे। तो उणने खटी कोनी बात, तो जा परी नैनकड़ी जेठोणी ने कहियो, उणने कहियो, उणने के भाई, के भाई मैं तो मारे आयो पछे माजी आपरे यूं करता देखिया, अन मैं कीकर कहूँ माजी ने, हूँ सारड़ो कीकर खाऊँ हाथ मूं के। तो के आपां रो कीकर घर हाली नी, सारड़ा भर भर दान के घाली जणो के आपां रो के कीकर होई के। ए तो हेंग दिन ठीक है, लप मुट्ठी के दाणा ले जान चिड़ियों नोख देवे, धोवे भी दाणा घाल दे भाई बिरोमण ने के तो सारड़ा भर भर घाले के, इणू के भाई आपां रो कीकर जिंदगी निकाली के। तो उणी आप जेठोणी कीं को कहियो, तो दूजो दिन उण नैनकड़ी ने कहियो, तो वा यूं कहियो के भाई मैं तो मारे आयो पछे माजी ने यूं आपरे धर्म पुण्य करता देखिया, आपरे धर्म पुण्य करे, नेम करे, मैं क्यों मना करूं भाई, घर में तो के भाई ओ यूं हाले के। तो वा आपरे कीं को कहियो, सोमरा कांई करियो, आपरे धणी ने कहियो, धणी ने कहियो के हुणो के मारी बात हुणो के, के थोरी माँ रो ओ कोई नेम है के सारड़ो भर ने बिरोमण ने दान घाले, सारड़ो भर ने चिड़ियों ने सुगो देवे। तो के भाई मने तो मारे यूं पसंद कोनी के माँ ने कीं को के, के भाई मैं तो मारे कीं कहूँ कोनी, मारी माँ ने, मैं तो मारे तो मोटो होयो, जलमियो जायो, मैं तो मारे माँ ने हमज्यो ढूको पछे माँ ने मैं तो यूं धर्म पुण्य करती देखी, अन मैं तो कही जे कोनी, थू जान केवे तो कह दे के। तो वा एक दिन कांई करियो, वा माजी सुबह बेगी उठी ने आपणे नहा धो, चिड़ियों सुगो देवण के सारड़ो हाथ में लियो ने बींदणी नैनकड़ी खो लियो हाथ में। कहियो के माजी की करे के, ई रोज रोज ना के यूं थे दान सारड़ा भर भर ने दान चिड़ियों ने देवो ने बिरामणों ने दान घाल जणा आपां रे घर की, आपां इता जणा घर में सदस्य है जीमण आला, पछे आपां कठू जीमो के। तो के ओ लो बेटा, ओ थारो घर नो बार के थू थारे के हकरो अवेरन के हलो कर के, मैं तो मारो के आ जाऊं के। तो माजी तो आपरे सारड़ो नीसो रख दियो, हाँ, रीणो कर घरूं बाहर निकल गया। घरूं बाहर निकल गया तो माजी है जको रस्ते रस्ते बेवे, तो बे लेला ने, पीसा ने, चिड़ियों ने सब भी माजी रे हाथे हेंग रवान होगा ऊपर ऊपर भवे। तो वा माजी आपरे सत्यनारायण भगवान ने हाथ जोड़े, हे सत्यनारायण भगवान, मैं मारे रोज ना ही नेम हूँ के भाई चिड़ियों ने सुगो देवती, नेम हूँ ब्राह्मण ने दान घालती, अने एकावणो करती मैं। जको आज मारे बहू के भाई सारड़ो मारे हाथ में खो लियो, जणो के हूँ हमें कांई करूँ के, जको मैं चिड़ियों कमेड़ियों हेंग भूखी है, जको मैं इयों ने के दाणा आप ही देवो के, इयों ने पहला दियो टाळ ना हूँ कोई खाऊं नी पीऊं के, यूं करती करती जावे डोकरी, जावे न के वा यूं करते करते खासी भों रिंदरोई आई, रिंदरोई आई ने एक किसान रो खेत, जाट रो, जाट रो खेत है, उण खेत रे मों जो नीमड़े रे नीचे जान बेगी। बेगी ने बे चिड़ियों ही हेंग नीमड़े मां जान बेगी। वा बैठी रही, दिन भर बैठी रही, कोई उठू बू ही नी, रस्ते रस्ते कोई नी बू उठू। तो वा खासी दिन रे बदण हुई के वा जाटणी है, जको बा सोणा सुक सुक के जाओ खेत में, जाओ भाई हंभाळ ने आवो, सोणो बळे तो ले ने आवो। तो वा आपरे किसान री लुगाई वा आई उठे न के तके डोकरी बैठी, बैठी न के हे माजी थे कठा रा हो, कठा रा नहीं हो, अठे रिंदरोई में एकला बैठा, ना कोई पाणी पीवणे, नी बात, ना कोई रोटी जीवण ने। अन जेठ बैसाख रो महीनो, थे अठे के एकला कीकर बैठा के? के बेटा, हूँ तो यूं बैठी के। तो ई के नहीं, नहीं, मने वे जकी बात बताओ बाई, थारो कोई बेटा बहू लड़िया, कोई बाई, थने किण काई मेणो दियो जण के थे अठे बैठा हो? तो के बाई, मारे चार बहू है, चार ही मारे बेटा है। तो दूजोड़ी बहू आई जण तो मने की कह्यो कोनी, हूँ तो मारे सत्यनारायण भगवान रो एकाणो करूँ, अन मारे नेम है जको के सालडो बन्नी हूँ बिरामण ने धोवण घालूँ, सालडो बन्नी के मैं सिड़ियों ने सुगो देऊँ, सिड़ियों ने सुगो देऊँ जण के वा दूजोड़ी बहू तो मने की कह्यो कोनी, छोटकड़ी बहू आई के मारे सालडो हेटो मेला दियो। इण वास्ते के भाई पहला सिड़ियों ने सुगो नी देऊँ तो के मैं मारे अन्न पाणी नी खाऊँ के। तो के माँ जी काई होश करियो के मारे घरे हालो के, मारे जाट रो घर है के, धोन दोणे री कमी थोड़ी है, मारे घरे हालो, थारे सावो जितो ही ब्राह्मण ने घाल दो, सावो जितो ही सिड़ियों नोख दो के हालो घरे के। तो वा आपरे जाटणी है जको माजी ने आपरे घर लेगी, घर लेगी ने आखिर असी तरह फूटरो मोसो बिसान बिसाणो करना माजी ने आपरे बेवण दिया। अन बा एक कोटली री चाबी, पहला कोटलियां में धोन राखता, तो कोटली री चाबी पकड़ा दी माजी ने, के लो माजी आ चाबी इण कोटली री, जको के थे भाई जितो भाई थारे सिड़ियों चुगो दो जितो दे दो, ब्राह्मण ने घालो जितो घाल दो के। टाबरों ने मेलिया के जावो के ब्राह्मण ने बुलान लेन आवो के। तो टाबर गया जे ब्राह्मण ने बुलान लेन आया, लाया जण बा साड़ो बन धोन है माजी आपरे दे दोनी कूंची तालो खोल ने आपरे ब्राह्मण ने धोन घाल दियो साड़ो बन। साड़ो बन आपरे दक गया, आप सिड़ियों ने आप सुगो दे दियो। पसे आप सिड़ियों ने पानी घाल दियो। पसे आप माजी भोजन जीम लियो। पसे माजी भोजन जीम लियो अन खासा दिन बीत्या। यो करना वो भाई हळोतियो रो महीनो आयो। जना आपरे हेंग जाट अन जाटणी ने आपरे खेत में हळोतियो करने गया। हळोतियो करने गया तो आपरे फूटरा कई न कई न घणी बाया, कासरिया ने मतीरा ने बाजरी ने हेंग आपरे बाया तो वहाँ तो घणी उत्पादन होयो, धान होयो, दूणो दुगणो होयो, मोर तो जितो घर में धान हो, उणो दुगणो धान होयो। घणी पाको ने इता कासरिया मतीरा ने फूटरा माजी तो जीमे ने आपरे होरा बैठा उठे ठंडी सियार में मटकी भरोड़ी पानी हूँ। टाबरिया हूँ जाट टाबरिया घणी सेवा करे उनी। हाँ, माजी तो आपरे आराम में बैठा, कोई राव की न कोई देव की। जण माजी कह्यो के भाई इती हुक तो के मैं मारे बहुओं री, चार बहु है, चार बहुओं री हुक को देख्यो नी, अठे के मैं तो होरी हूँ के हमें तो कठे ही नी जाऊँ, अठे ही रहूँ। वा माजी ओ नी जावो तो काई कोनी, मैं थारी सेवा करां, अठे ही बैठा रहो के मैं मारे टाबर के थारे लाल के होरा बैठा। तो वा आपरे किसान टाबरों ने बातों केवे सत्यनारायण री, ये आपरे बातों हुणे, अन माजी आपरे एकाणो करे सत्यनारायण भगवान रो। अन वा यूं करते हुए लारे बैठो रे, अन जको वो थोड़ो घणो वो पहला धोन हो जको वो तो है थोड़ो थोड़ो करते निट गो, क्यों वो तो बेंचीड़ो बदे, माजी हम रोज नहीं सुगो देवता, जण तो वो हलो हलो बदतो, कम पड़तो कोनी, वो पसे वा सुगो देराणो बंद कर दीधो, ने होतो जे कोई वो जीम लियो हेंगो इना वा। हमें कोई बड़ी मजूरी जावे तो मने कोई बड़ी मजूरी ढुकोणे नी, ना कोई ओदा रो ऊंसणो देवे, ना बात, कोई मुंडे नी लगावे। जण उण छोटोड़ी बेटा री बहू कह्यो के हुणो के भाभी सा, हमें आपों रे तो के भाई जीमण की है कोनी, अन हालो आपों ही कठे कोई शहर में के भाई मजूरी करो। तो के हालो कोई के माजी हा जण तो के कितो घर में के भाई अन्न धन पर कई कमी को होती नी के। माजी अठे हा जण तो के कई कमी को होती नी, मैं तने कह्यो नी, माजी के भाई आप धर्म पुण्य करे तो वो कम को पड़े, पण के थोई ना दियो के, तो के हमें हालो आप मजूरी करो, माजी ने हो दन लेन आवो के। तो भैया आपरे चारों ही बेटा, चारों ही बहू हेंग आपरे मजूरी माथे हम गया, हम गया तो रस्ते रस्ते बुआ जावे, कठे ही कोई मजूरी माथे लगावे ही नी। वा यो करते उणी जाट रे घरे जको भी हेंग आई। अन वा माजी आपरे फूटरी मोसर माथे बैठी, फूटरी नोना पाड़ा करियोड़ा। वे आन बैठे अन के माजी तो आपरे बेटों ने बहुओं ने ओळख लिया। वे आपरी हऊ ने नी ओळखी, क्योंकि वा तो मुझे किसान रे घरे, वा तो घणी जाट रे घरे होरी है फूटरी, भायों गयो दुआड़े फूटरो जीमे करे। वा तो आप डीलो में हकरी होरी जको मने तो ओळखणी में को आई नी। बेटा ने बहू ओळखी कोनी, बे है, वा है जका आपरे बेटा बहू ने ओळख लिया। वा यूं करते करते वा खासी दूर बातचीत करी। पसे वा माजी देख्यो भाई, आई तो मैं, मने ओळखे है कोनी। इयों ने काई ठा पड़ के आ मारी माँ है। जण कह्यो के भाई, हुणो ए के थे के मारे के थोड़ी माथे रे मांय हाथ फेरो कर, थाने खाज हले के ठा जुओ है थाने। तो के फेरूं के। तो उण कह्यो, नैनकड़ी बहू ने कह्यो के बेटा थू हाथ फेर के। तो वा नैनकड़ी बहू है जको डोकरी आपरे बाल खोल परा न आपरे माथो फूले, माथो फूले जुओ काढे माथे। हाँ, माथे में जुओ काढे, डोकरी कई है, माथे में मसो हो, मसो हो जको वा मसे रे हेनोणी वा होर ओढ़ के। जको वा आपरे देखती माथो फूलती, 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 फूलती माथे में मसो निगे आयो के उने मन में लाग्यो के भाई रोंडो म्हारे हाऊ रे के माथे में मसो हो के। हाँ, के म्हारी हाऊजी आज होया होत के मैं जुओ काढती यो कर पर रोज आऊं, रोज आयो के वो ऊनो ऊनो आंसू रो टिपको पड़ियो जको उण डोकरी गळे रे माथे लागो यो ऊनो ऊनो। के वा ऊंसो जोयो के, ए बेटा, कई होयो थारे के? के माजी, म्हारे तो की को होयो के। नहीं के हुवे जकी बात बता के थारे के भाई आंसू कीकर आयो आंख मूं के? के ई आयो के। नहीं हुवे जकी बेटा बात बता के मने। तो के यूं है माजी के भाई म्हारी माजी रे के, म्हारे हाऊजी रे के एड़ो मसो हो, अन म्हारे हाऊजी है जको, म्हारे हाऊजी री याद आ गई मसो देख के थोरे के। तो के थारा हाऊजी हिद गया? के म्हारे हाऊजी के सत्यनारायण भगवान रो एकावणो करता, न सिड़ियों ने सुगो देवता, साड़ बन ब्राह्मण ने धोन घालता, जको म्हारी कई जसी में के माजी इतो धोन कोई पोसावे के जको मेरा हाथ में साड़ खोयो न के माजी तो मुंडो ले निकल गया। अन हमें मरिया है, ठरिया है, कई ठा शेर सिंदड़ा खा गया, कदी निकलिया के। तो के बेटा के, तो थे के भाई बाहर नी काढना होता के? म्हारी उद्यम कई ज कोन, कई ज कोन, हमें मैं तो माजी ने होदने जावां के, जण मैं तो घर छोड़ छोड़ निकल गया, म्हारा माजी होता जण घर में घणी होतो, हमें म्हारे घर में की कोन के, इण वास्ते के कसालो आयो जण मैं जाऊं माजी ढूंढने के। तो वा यूं करन डोकरी के बेटा होस करनो काम कोन, हूँ ही हूँ थारी माँ न ओ मसो के म्हारी ज हो के। जण पछे वा बेटा न बहु न हेंग आप राजी हुई है, पगे लागी हाऊ रे। बेटा ही आपरी माँ रे प्रणाम करियो। अन हंसी खुशी में आपरे बातचीत करी, पछे के माजी हमें के हालो घरे के। तो के भाई यूं कीकर घरे हालूं के, हूँ तुम्हारा अठे ज रहूं के। नहीं के घरे हालो के। तो भाई आपरे माँ ने आप घर लेन जावे जण बा जाट न जाटणी कह्यो के भाई म्हारे माजी इता दिन रिया जके यूं कीकर मेलो के, कई धन दोणो ले जावो, कई धन के ले जावो के। तो भाई उणने आपरे जाट खासो आप धन ही दे दियो, धन दोणो घणी दीनो। अन उन बहीर करिया जण भाई आपरे घरे आया, घर आ नैनकड़ी बहू कहे, ए लो माजी ओ के आ थोरे कोठे री चाबी के मैं तो म्हारे नी राखूं। तो वा डोकरी घर में पग देवतो ही पासा होतो ज्यों है, वो धन दौलत पासो होगो। तो आपरे बात आपरे हेंग दिन आप धर्म पुण्य करे, यूं ही सिड़ियों ने सुगो देवे, यूं ही ब्राह्मण ने धोन घाले, तो कई कमी नी री। तो सा आ सत्यनारायण भगवान री बात होती, आप ही हुणजो। थोने आ बात थोने केड़ी लागे, आप लाइक जरूर करजो, सब्सक्राइब, शेयर भी जरूर करजो। आ सत्यनारायण बात होती। तो सा उण बूढ़ी डोकरी ने सत्यनारायण भगवान तूठा जेड़ा हगो नहीं तूठे। राम राम सा।